सब मन के जोहार। मैं राजेश केरकेट्टा और राउर मन देखा था मोर YouTube channel Rajesh Kerketta और राउर मन के मैं स्वागत जना था मोर चैनल में। तो दोस्तों, आज एक ठो मैं नया टॉपिक लेके आया हूँ और वो टॉपिक तो है कि आदिवासी समाज के छुआ मन कारकन चाइल्ड लेबर के ओर अग्रसर होना। आदिवासी समाज में चाइल्ड लेबर होए के खातिर से हमार समाज में का प्रभाव पड़ा थे और चाइल्ड लेबर कार कम होन हमार समाज में, वो चीज़ तो के मैं ई वीडियो में देखा कोशिश करी हूँ। और संगे child labour act जे ठुआ है, child labour act के भीतर में एक छुआ कर बयस कितना होले चाइल्ड होल, कितना होले एडोलेशन होल और कौन कौन जगह में काम करे पारेन, कौन कौन जगह में काम नहीं करे पारेन और समय कितना काम करे पारेन, वो सब। तो ये चीज़ के मैं वीडियो में विस्तार से आने के कोशिश कर रहा हूँ। तो आशा करत हूँ और ये वीडियो के देख के जरूर कोनो एक आइडिया पाबा। और दोस्तों, एखन तक यदि मोर चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर देबा और संगे बेल बटन के दबाए के लिए नहीं भूलाबा, ताकि मोर जे कोनो वीडियो राउर तक सबसे पहले पहुंची। और अगर वीडियो जो भल लगा है तो शेयर करे के लिए नहीं भूलाबा। तो चला दोस्तों, हमने टाइम वेस्ट नहीं करते, हमारे जो वीडियो है वो वीडियो हम सबसे पहले तो हमने जाने के कि चाइल्ड लेबर का है के। हमने सभे जाने चाइल्ड लेबर एक ठो हमारा आदिवासी समाज लगे बहुत बड़का एक ठो चैलेंज है के, काहे कि एक झन छुआ जखन चाइल्ड लेबर करेला पढ़ा लिखा छोड़ के तो का होल, ओकर हाथ में जखन चाइल्ड लेबर करेल तो हाथ में पैसा आ जल और वो पैसा पावल पीछे तो वो निजे एक झन राजार कम हो जल। काहे कि छुआ एक झन के सही जखन तक बयस नहीं हो रहा तखन तक वो पैसा के वैल्यू के बुझ नहीं पायल और कहाँ खटा वो चीज़ के भी बुझ नहीं पाएला। और ओकर हाथ में पैसा हो खातिर वो विभिन्न धरन के बेया चीज मन के सेवन करे के लिए स्टार्ट करेला और संगे उकर संग के फील मन भी बढ़ेल, बेया संगत में पड़ जाएला और संगे बहुत जल्दी शादी हो जाए ना। जे सब चाइल्ड लेबर करे ना वो सब बहुत जल्दी शादी हो जाए। शादी होए खातिर सबकर पोरियाल भी बढ़ेला, काहे कि वो सबके जेठू शक्ति होके इसलिए सोचे शक्ति नी पढ़े के खातिर वो सोचे शक्ति तो पूरा खत्म हो जाएला। और ये चाइल्ड लेबर खातिर उकर जेठू एक जनरेशन रहा शादी वाल पीछे जे सब छुआ हবেन वो छुआ मन के भी पढ़ाए के लगिन स्कूल में नहीं भेजक से ओकर पूरा जनरेशन खत्म हो जाए। और ई चाइल्ड लेबर खातिर उ जेठू टका पैसा मन अर्जन करेला वो पैसा मन भी रखे नहीं पारे से वो सब हमेशा गरीब होए के रहेन और गरीब होए के खातिर से वो सब कोनो दिन उन्नति हो नहीं पारेन। तो दोस्तों, ये चाइल्ड लेबर एक बहुत बड़का हमार आदिवासी समाज ले बहुत बड़का समस्या है के, तो ई समस्या के हमरे के समाधान करे होई। तो एखन हमरे बात करबै कि चाइल्ड लेबर कार कम से हुए ना। तो चाइल्ड लेबर होए के विभिन्न कारण है और जेके हमरे जाने के भी दरकार है। तो मैं जेठू सोच पाओ वो चीज़ तो राउर मन के शेयर करत हूँ और उकर अलावा यदि और किबा आहे तो राउर मन कमेंट बॉक्स में लिखबा, ताकि हमरे नेक्स्ट वीडियो जेठू अभी वो वीडियो में और तनिक करेक्शन करे करबै। तो एक ठो बात तो अलग जे सब हमार दिमा है तो भीतर गांव के हो बागान के जेठू आदमी है हमार आदिवासी जात सब वो सब के जेठू डेली वेज है वो वेज तो बहुत कम थी। हमरे जानिल एखनो बागान में यदि हाजिरा करते हमार माई बाप तो सिर्फ 167 रुपीज़ पाते हैं और ओहर कम गांव के जे सब आदमी मन है सब की आर्थिक बहुत प्रॉब्लम है। तो वो आर्थिक प्रॉब्लम मन के ठीक करे के लिए वो सब कोनो रास्ता नहीं पाए ना। अगर छुआ मन रहें तो कहाँ अरुणाचल से हो बा बेलेग स्टेट से हो, यदि क्यों मन लगे का बात है गाँव घरे कौन काम करे के लगे का बात है तो माई बाप मन सोचें कि ई छुआ मन के अगर हमरे काम करे के भेजाई देबै तो हमार जेठू आर्थिक नाटोनिया है तानी खोलो मदद हुई। तो ई सिस्टम से छुआ मन के काम करे के भेजाई देख से उठू एक ठू कारण है के जेटा से हमार छुआ मन चाइल्ड लेबर हो जाए ना। और एक ठू सबसे बड़का एक ठू कारण है के कि हमार माई बाप के अनपढ़, हमार माई बाप मन अशिक्षित होए के खातिर से है इरकम काम मन करें। द्वितीय कारण तो इरकमो है पर बहुत जगह कर परिवेश के रूप में भी बहुत छुआ चाइल्ड लेबर हो जाए। काहे कि बागान में हमरे विशेष करके अगर देखे जब तो कोनो लाइन में अगर हमरे घूरे जाए तो वहाँ देखे पाबो जे छोटो से डांगोर तक बागान काम करे जाए। और बागान करे जाए में से जे सब स्कूल जाए जे छुआ सब स्कूल जात रहें वो सब भी फाजिल सांझ आदि मन में काम करे के देखें, बागान काम करे को बाकी बा काम करे को, तो वो चीज़ मन के देखें। और दरमा जखन जे दिन दरमा होएला से दिन लाइन के परिवेशटा बेलेग रहे और वो चीज़ तो गाँव में भी हम भीतर गाँव में लग जब होला जखन पैसा पान तो वो कई दिन के परिवेशटा बेलेग रहे और होय तो बागान के जे सब छुआ मन रहेन, जे सब काम करें, चाइल्ड लेबर करें, तो वो छुआ मन के हाथ में भी भाल मोबाइल रहल, कपड़ा मन भी भाल लगन रहन दिन। तो वो चीज मन के भी छुआ मन देखे ना, जैसे स्कूल जा रहन सब, तो उस सब के भी ऐसा लगल, काश मैं भी सब के पातो, मोबाइल पातो बा भाल कपड़ा पातो बा तक शूटिंग मार के घूरतो। तो वो कम चीज मन सोचन सब। और का होल जे वो सब के एक दिन काम करे के लिए मान जाला, स्कूल छोड़े ना रहो, वो सब वो हिसाब से काम करके शुरू करे ना। तो एक ठो वजह है कि गांव के परिवेश के ऊपर भित्ति करके भी किसी छुआ चाइल्ड लेबर हो जाए। और मुझे ऐसा बहुत देख हूँ कि एखन धरलवा किसमन, जेहेतु हमार लखीमपुर ठू अरुणाचल के बहुत सामने है और कितनो छुआ मन, बहुत छुआ मन आगे अरुणाचल में काम करे जात रहन। तो वो छुआ मन जखन अरुणाचल से घुर आवेन, तो घुर आवल पीछे वो सब के देखे पायल ये सब हिंदी में बतियाए ना। और वो सब के जेठो शूटिंग स्टाइल भी बहुत बढ़िया रहल, चश्मा मन रहल, जीन्स मन लगन, बहुत टिप टॉप से रहे ना। और सबके हाथ में पैसा भी रहल और वो पैसा मन रहल। तो वो सब जखन घर घुर आवन, तो ओकर संग हर मन से वो सब तो बात करबे करन। तो उसन जखन वो सब एके संग रहन, तो वो टाइम में अपन अपन एक्सपीरियंस मन के शेयर करन। जेर काम के एखन अरुणाचल से जे छुआटा अलग, वो छुआटा कहल, मोर हुआ तो कोनो काम ना के, मैं बहुत आराम से रहो ना। और हुआ टीवी मन भी देखे पुआल, खाना मन भी बहुत बढ़िया खाए पुआल, धर्मा भी भाल पावना, एते मोबाइल किन हो या सिनेमा देखे पारन। तो वो चीज मन जखन ओकर सांग हर मन से शेयर करेन सब, तो सांग हर मन भी वो चीज मन के ऊपर आकर्षित हन। वो सब के भी एक दिल में चाह जागल कि मोहो काम करे जाम और ई चीज मन के मोहो ले पारम और मैं भी फुर्ती से रहम। तो उरकम सोचन और उरकम सोच के बहुत छुआ भाई के भी काम करे के लगे। एक ठो कारण है कि माने छुआ मन अपन जरूरत मन के पूरा करे के लगिन, वो सब चाइल्ड लेबर बटे जाए के लिए मजबूर है। तो एक ठो भी एक ठो कारण। और एक ठो मोके कारण एक ठो ऐसा लगल कि हमार समाज के आदिम मन बेलेग जाइत मन से सांग नहीं हो। विशेष करके मैं सब कर बात करत हो जे सब पढ़ा लिखा नहीं रहन। एखन बागान में देखबै बा गाँव में देखबै, बोले निजर माझे वो सब आबद्ध रहन, निजर आदिम कर माझे। तो बेलेग आदिम से जखन वो सब मेल जोल नहीं बढ़ान, तो वो सब बाहरे आदि मन जेरकम रहे ना, रहन सहन है बा सब के डेवलपमेंट के जेठो प्रक्रिया है, वो चीज मन के नहीं जानन हमार आदिम मन। और वो सबसे सांग नहीं होए के खातिर और बा बेलेग दुनिया से जुगाजुग नहीं रखे खातिर हमार समाज में गरीबी ठुआ है और चाइल्ड लेबर टू भी वह खातिर वृद्धि होथे बोल के मैं एक सन सोचो ना। काहे कि बेलेग समाज में यदि मैं जात हो, तो वो सब कर माए बाप मन जेरकम छुआ मन के केयर करें, जेरकम देखे ना और सब लालन पोषण करें, तो वो चीज़ तो हमार समाज में बिल्कुल नखे। अगर हमारा आदिम मन यदि बेलेग जात से हो यदि मिला प्रीति बढ़ाबेन बा बाहरे घूरे शुरू करबेन, तो ये चाइल्ड लेबर ठू वो टाइप से भी वो सब के देख देख के भी हमार समाज में ख़त्म हो जाए बोल के मैं ऐसा करूँ। तो चलो दोस्तों, एखन हमरे चाइल्ड लेबर एक्ट के बारे जानबई। और चाइल्ड लेबर एक्ट में चाइल्ड के कहत हन, एडोलेसेंट चाइल्ड के कहत हन, वो चीज़ के बारे हमरे जानबई। और संगे ई जे चाइल्ड लेबर एक्ट है, ओकर अमेंडमेंट जखन 2016 में होलक, तो वो अमेंडमेंट मते का कहत है आइन का, वो चीज़ के भी हमरे जानबई। तो चला हमरे आइन के बारे जाना थे। चाइल्ड लेबर एक्ट जेठू है के एक्ट के नाम है के The Child Labour Prohibition and Regulation Act 1986। और ई चाइल्ड लेबर में आगे जे सब रोल्स मन रहे, वो सब के बहुत बदलाव एक ठो करल नखे। लेकिन 2016 में कई रकम चीज़ के लोकसभा में पास करके के तनिक फेर बदल कर लेन। तो उठू का फेर बदल कर लेन, वो चीज़ ठू के हम तनिक कन देखबै। 2016 में जेठू अमेंडमेंट होलक, ओके मैं तनिक पढ़ देत हो। और जेठू फेर बदल हो रहे, उठू ई हिसाब से रहे। संशोधित विधेयक में सभी व्यवसायों या उद्योगों में 14 साल से कम उम्र के बच्चों से काम करवाना प्रतिबंधित किया गया है। इस विधेयक में 14 साल से कम उम्र के बच्चों के लिए परिवार से जुड़े व्यवसाय छोड़कर विभिन्न क्षेत्र में काम करने पर पूर्ण रोक का प्रावधान किया गया है। तो इठू एक मेन जेठू व्याख्या रहे, उठू है के तो एक बार पढ़ देता हूँ मैं। लोकसभा ने 26 जुलाई 2016 को बाल श्रम निषेध और विनियमन संशोधन विधेयक 2016। पारित कर दिया। संशोधित विधेयक में सभी व्यवसायों या उद्योगों में 14 साल से कम उम्र के बच्चों से काम करवाना प्रतिबंधित किया गया है। एखन हमरे जानबोई कौन एरिया में काम करे कहत हन और कहाँ नहीं और कितना बछर से कितना बछर के छुआ मन कहाँ कार्यक्रम काम करबन और सब कौन आइन मन से जुड़ल है। तो हियाँ लिखल जा है, इस विधेयक में 14 साल से कम उम्र के बच्चों के लिए परिवार से जुड़े व्यवसाय को छोड़कर विभिन्न क्षेत्र में काम करने पर पूर्ण रोक का प्रावधान किया गया है। यह संगठित और असंगठित क्षेत्र दोनों पर लागू होता है। इसके अलावा 14 से 18 साल तक के किशोरों को स्वास्थ्य के लिए खतरनाक माने जाने वाले उद्योगों को छोड़कर दूसरे कारोबार में कुछ शर्तों के साथ काम करने की छूट मिल जाएगी। इस आयु वर्ग के बच्चों से किसी खतरनाक उद्योग में काम नहीं कराया जाएगा। इससे शिक्षा का अधिकार 2009 से भी जोड़ा गया है और बच्चे अपने स्कूल के समय के बाद परिवार व्यवसाय में घर वालों की मदद कर सकती है। ई आइन में जेठू मेन मेन चीज बदली हो रहे, ओके मैं पढ़ देता हूँ। संशोधन के मुख्य तथ्य। इस विधेयक के अनुसार 14 वर्ष से कम उम्र के बच्चों से काम करवाना स्वयं अपराध माना जाएगा। अर्थात जे सब के काम करवाबन, 14 बछर के नीचे के छुआ के काम करवाबन, उ सबके वो काम करे के अपराध मानल जा है। इसके लिए नियोक्ता के साथ साथ माता पिता को भी दंडित किया जाएगा। विधेयक में 14 से 18 वर्ष के बीच के बच्चों को किशोर के रूप में परिभाषित किया गया है। तो इठू 14 से 18 के बीच में जेठू छुआ माना हन, तो सब एडोलेसेंट चाइल्ड हन। जेरकम हमरे देखिल बागान लाइन काम करवन, छुकड़ी चलान जेठू कहन, तो उठू एडोलेसेंट चाइल्ड के अंडर में पड़ेला। और सबके टाइम टेबल भी कमती है काम करे के, 5 घंटा के भीतरे हुआ रेस्ट का टाइम भी इंक्लूड हो है, तो वो हिसाब से काम करबन। तो और एक ठो कहल जाए है, इस आयु वर्ग के बच्चों से किसी खतरनाक उद्योग में काम नहीं कराया जाएगा। किसी बच्चे को काम पर रखने पर कैद की अवधि 6 महीने से 2 साल तक बढ़ा दी गई है। तो इठू आगे कमती रहे इठू, तो एखन बढ़ाए देहन ओके 6 महीना से 2 बछर कर देहन। अभी तक इस अपराध के लिए 3 महीने से 1 साल तक की कैद की सज़ा प्रावधान था। तो पहले इठू रहे, उकर पीछे जुर्माना भी लगवा है। जुर्माना बढ़ाकर 20,000 रुपये से 50,000 रुपये तक कर दिया गया है। आगे इठू कमती रहे जेठू जुर्माना रहे उठू। दूसरी बार अपराध करने पर 1 साल से 3 साल तक कैद का प्रावधान किया है। तो गुटे जेठू अमेंडमेंट लग 2016 में, तो मेन तथ्य मन इसो के, तो हमरे यदि कहाँ काम मन करा थी तो ई चीज मन के हमकर नोटिस करेगा। तो एखन बात होला कि चाइल्ड लेबर के हमरे ठीक कार्यक्रम करबे। तो सबसे बड़का बात है कि हमारा आदिवासी समाज में छात्र संगठन है, महिला समिति है, यूथ ग्रुप भी है, हमार चाच मन के ग्रुप मन भी है। तो ऐसा बहुत ऐसा ग्रुप हैं जे सब के जरिए ते हमरे ये सब के ठीक करे पड़बे। और एक तो बात होला हमने कार्यक्रम ठीक करबे। अगर हमरे के ठीक करे का है तो हमरे के गांव मन में जाए के अवेयरनेस प्रोग्राम मन करे होई और माई बाप मन के भी तनिक पढ़ाए होई। तो ई रकम पढ़ाबो, अवेयरनेस प्रोग्राम मन करबो और फोटो ड्राइंग मन करके दिखाए होई, वीडियो मन दिखाए होई सबके चाइल्ड लेबर के रूप में। तो ये सब चीज़ जखन हमरे करबो सेखाने हमार समाज ठू एक दिन आगू बढ़े अगुवाई जाए। तो चला दोस्तों, हमने सभी मिल के जेठू चाइल्ड लेबर हमार समाज में आए, ई चाइल्ड लेबर के हमार समाज से टोटली ख़त्म करबे और आने वाला जनरेशन जाते चाइल्ड लेबर में ना पारक से कर ले हमरे माई बाप मन के शिक्षित करे खोई, हमारे खन के जनरेशन जैसो बा है सबके शिक्षित करे खोई और उ काम से है हमार समाज ठू एक दिन आगे बढ़ी और एक ठू मुकाम तक हमरे पहुँच गई। दोस्तों, ये वीडियो मोर देख के कार्यक्रम लगलक, तो अगर भाल लगलक तो लाइक करबा और यदि कोनो परामर्श हुआ है तो कमेंट भी करबा और। शेयर करे के नहीं भूलाबा मोर वीडियो के और संगे परामर्श देबा कि मैं आगे का कर ऊपर वीडियो बना के लगे और का टाइप कर वीडियो बर ভাল लगी। तो ई चीज बर मोके परामर्श देबा ताकि मैं कोनो ভাল ভাল वीडियो आदिवासी समाज के ऊपर बना के पारम। तो तब तक मोर वीडियो देखला से करले बहुत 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 धन्यवाद और घरे रहा, सेफ रहा। सेखन तक जय हिंद, जय आदिवासी।